नाराए पीर, उलमाए अहले सुन्नत, मुनाज़िर अहले सुन्नत, किबला मुफ्ती साहिब। या आयत लतिया नबी करीम जे सहाबन जे बारे में, नबी करीम जे नौकरन जे बारे में, नबी करीम जे गुलामन जे बारे में। अबा मां तहां खां तो पुछां ॾहीं जे रात अचण वारो पंहिंजे दिल खां पुछजो। हिकिड़े पासे अल्लाह जो कौल आहे, हिकिड़े पासे अल्लाह जो फरमान आहे, हिकिड़े पासे अल्लाह जो इरशाद आहे, ऐं ॿिए पासे जेकॾहिं ही को भंगोरो शराबी वेही करे रसूलुल्लाह जे सहाबन खे घटि वधि ॻाल्हाए तो ईमान अल्लाह ते आंदो आहे या अॼु के भंग पीअंदड़ ते तो ईमान आंदो आहे। असां चऊं था असीं तुंहिंजे कौल खे खुटा हणी उछलाईंदासीं। असांखे ईमान आहे त अल्लाह ते आहे, ईमान आहे त मुस्तफ़ा जे फरमान ते। असीं तोखे छो मञूं? तूं मोतबर आहीं जो तोखे मञूं, तू मोतबर ही जो तोखे सी मञूं। ऐं चवीं तो त नबी करीम जा सहाबी हेड़ा आया हेड़ा। अरे अल्लाह जो कुरान हुननि जो शान बयान करे। मां दावा सां थो चवां ऐं ईअं जे करे बि ॻाल्हायां पियो, तव्हां सम्झो अल्लाह करे, न त इहा मूवी भरिजे पई पूरी सिंध में हले। दावा सां थो चवां मुंहिंजे महबूब करीम जे सहाबन ऐं अहल बैतन जी हिक ॿिए सां मुहबत आहे, हिक ॿिए सां प्यार आहे, हिक ॿिए सां उल्फत आहे, हिक ॿिए खां धार न आहे। अरे जे तूं नशे जे आलम में इन्हनि खे धार करे छॾींदे या तुंहिंजी बदबख्ती आहे। हे अहले सुन्नत व जमात वारा रसूलुल्लाह जे नौकर हुजण जे हैसियत सां चवनि था त अहल बैत सहाबन खां धार न आहिनि, सहाबा अहल बैत खां धार न आहिनि। हिननि जो हिक ॿिए सां प्यार आहे। ऐं असां ॾहीं जे राति अचण वारनि सुन्ननि जो जीअं अहल बैतन सां प्यार आहे, तीअं मदीने जे मीर जे नौकरनि सहाबन सां बि असांजो प्यार आहे। हाणे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधिजो सही, अलाह करे सम्झो। सहाबन ऐं अहल बैतन में इख्तिलाफ कोन हो। हाँ ॿुधो, ईमान अक़ीदे, ईमान ऐं अक़ीदे में सभई हिकिड़ो अक़ीदो पिया रखनि, सभई हिकिड़ो ईमान पिया रखनि। नबी करीम जे दौर में बि ईअं। तव्हांखे इहा ख़बर आहे त भला पहिरियां पहिरियां नबी करीम खां बाद में इख्तिलाफ कंहिं करायो? शरई मसइलनि में, अक़ीदे जे मसइलनि में पहिरियां पहिरियां इख्तिलाफ कंहिं कयो? उन जो नालो छा आहे? पहिरियां पहिरियां जे नबी करीम खां बाद में इख्तिलाफ कयो अक़ीदे जे मसइले में, उन जो नालो छा आहे? ॻाल्हायो, पाणीअ ॾे ध्यानु अथव छा? तूं चऊं तो ॿुधाई फ़क़ीर है? हाँ, सॼी ज़िंदगी मौलवियुनि जूं तकरीरूं ॿुधियूं अथई, ॿुधायो न। अब पहिरियां पहिरियां अक़ीदे में न को सहाबन में अहल बैत में इख्तिलाफ न हो। चैलेंज सां केर बि ॾेखारे त ॾिसो हे नबी करीम जे दौर में सहाबन ऐं अहल बैतन जे अक़ीदे में इख्तिलाफ हो। हा, नबी करीम खां बाद में सही मुस्लिम शरीफ जी हदीस आहे, बुखारी शरीफ हदीस जो पहिरियों किताब, उन खां बाद में मक़ाम रखण वारो किताब आहे सही मुस्लिम शरीफ। पर ही पढ़जे पढ़ाए उहो जंहिंजे दिल में नबी जो इश्क आहे, जंहिंजे दिल में नबी जी मोहब्बत आहे, जंहिंजे दिल में नबी जो प्यार आहे। वरना बे इश्क़े नबी जो भी पढ़ाते हैं बुखारी। नथा चओ सुभान अल्लाह, लज खे लाहे नथा चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह जी गूंज पइजी वञे। बे इश्क़े नबी जो भी पढ़ाते हैं बुखारी, उनको बुखारी नहीं आता बुखार आता है। आशिक पढ़ जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सही मुस्लिम शरीफ में चवे थो पहिरियों पहिरियों जे इख्तिलाफ कयो अक़ीदे में, उन जो नालो हो मअबद जुहनी
मीम ऐन बा दाल जीम हा बिन अखिन वारी नून या मअबद जुहनी यो बदबख्त हुयो जे पहिरियां पहिरियां तकदीर जे मसले में इख्तिलाफ कयो। छो त असां ईमान मुफस्सल में छा पढ़ंदा आहियूं, आमनतु बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसलिही, अॻिते कीअं वल यौमिल आखिर वल क़दर खैरिही व शर्रिही, या तकदीर असांजे ईमान जो हिस्सो आहे। यो पहिरियों पहिरियों शख्स हुयो जंहिं चयो न तकदीर काशे काने, तकदीर काशे काने। हज़रत अब्दुल्ला बिन उमर जो दौर हो। हज़रत अब्दुल्ला बिन उमर के कंहिं अचे चयो साईं तव्हांखे मअबद जुहनी सलाम पियो चवे। साईं फरमायो हुन मूंखे सलाम चयो आहे, पर मां हुनखे सलाम कोन थो चवां, छो त इहो नबी करीम जे दीन में फेर फार करण वारो आहे। मां उन माण्हूअ सां ॻाल्हाइण बि पसंदि नथो कयां। अॼु माण्हू असांखे चवंदा आहिनि साईं अबा वहाबी बि त इंसान आहिनि, शिया बि त इंसान आहिनि। मां चयो इहो सबक़ असां पंहिंजे तरफ़ां कोन ठाहियो आहे, इहो सबक़ मुहम्मद जे गुलामन हिन अहले सुन्नत व जमात जे नौकरन खे ॾिनो आहे त जेको रसूलुल्लाह जो न आहे तूं उन सां ठाह न कर, ठाह उन सां कर जंहिंजा ॿई हथ मदीने जे मीर जे दामन में हुजनि। जे रसूलुल्लाह सां गॾु तूं उन सां गॾिजी पउ, जे हबीब खां परे आहे त अहिड़े खे थुकूं हणी उछला। असांखे इहो कोन खपे, असांखे खपे त मदीने जो घोट खपे, असांखे खपे त इमाम हुसैन खपे। नाराए तकबीर, नाराए रिसालत, नाराए तहकीक, नाराए हैदरी, नाराए पीर, उलमाए अहले सुन्नत, नबी करीम जे सहाबन खां वधीक से केर तो इंसानियत रखे। मुझे चंगु सुठियो ही अबा इंसानियत रखो, इंसानियत रखो। अरे इंसानन के इंसान बनाइण वारी शख्सियत हुजूर जी या, उन हुजूर जो नौकर हजरत अब्दुल्ला बिन उमर ओ चे पियो इन मुखे सलाम ॾिनो आ, पर इनखे मुंहिंजा सलाम न चइजा, छो त मां उन ते सलाम कंदो आहियां जंहिंजा हथ मदीने जे मीर जे दामन में हूंदा। दूर तनी खां लॾ फकीर तोखे छा बज़ा हे त चुर नी खुंदा। फरमाए तो दूर तनी खां लॾ जंहिंजी नाहे मुहड़ मली रॾे, पखां तन पापिन खां परे परां अॾ, छाग तनी जी छॾ जेके धनारऊं धार चरण। एड़न जी बेझूल न वञ, बदअकीदे जे बेझूल न वञ, इन्हनि खां परे रह, इन्हनि जे सुबत खां दूर रह, हथ वठ मदीने जी मीर जे दामन में। अल्लाह तो चवे जेके रसूलुल्लाह जे नाले तां हबीब जे दीन तां अल्लाह जी